डीजे अंकुश बेलसर बिडौलिया बेलसर। जहिया से चढ़ल बारे दशहरा दिन रात रहेला घरवा से बहरा। सुनो ना जहिया से चढ़ल बारे दशहरा दिन रात रहेला घरवा से बहरा। कथा पूजाई उहे कराई, कथा पूजाई उहे कराई, ओही में बिजी रहेला। एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला, एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला। डीजे अंकुश बेलसर बिडौलिया बेलसर। माई के हरदम करे गुणगान हो, पूजा में रहेला कर ध्यान हो। सुनंदा माई के हरदम करे गुणगान हो, पूजा में रहेला कर ध्यान हो। माई के भक्ति में भइल बा पागल, उन्हीं के सेवा में रहेला लागल। नियम से पिया बारेला दिया, नियम से पिया बारेला दिया, बड़ी श्रद्धा से पूजा करेला। एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला, एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला। रागनी रिकॉर्डिंग स्टूडियो मिरगांज। डीजे अंकुश बेलसर बिडौलिया बेलसर। जहिया से बारे मूर्ति रखाइल, तहिया से एको दिन घरे न आइल। जहिया से बारे मूर्ति रखाइल, तहिया से एको दिन घरे न आइल। 9 दिन नियम से रोजे नहाला, सुबह या शाम रोज मंदिर में जाला। एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला, एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला। सुनो ना जहिया से चढ़ल बारे दशहरा दिन रात रहेला घरवा से बहरा। कथा पूजाई उहे कराई, कथा पूजाई उहे कराई, ओही में बिजी रहेला। एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला, एगो पंडित भातार बाकी पतरे पढ़ेला। Presented by Ragini Music।